कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जहानाबाद बजरिया आहे छिनरो जहानाबाद बजरिया ट्रक ड्राइवर से कैसे मैजिक ड्राइवर से कैसे लड़लो नजरिया आहे छिनरो लड़लो नजरिया का करे गइल रहलू ननदो जमुई बजरिया आहे नंदो जमुई बजरिया का करे गइल रहलू ननदो लखीसराय बजरिया आहे छिनरो लखीसराय बजरिया टेम्पुए ड्राइवर से कैसे टहरक ड्राइवर से कैसे लड़लो नजरिया आहे छिनरो लड़लो नजरिया करे गइल रहलू ननदो आहे छिनरो लड़लो नजरिया करे गइल रहलू ननदो ओठावा झुलाइल बा कैसे बिखरल बा बलिया आहे छिनरो बिखरल बा बलिया ओठावा झुलाइल बा कैसे बिखरल बा बलिया आहे छिनरो बिखरल बा बलिया कौन टेम्पू वाला तो हसे कौन बस वाला तो हसे कैले बाला जोरिया है नंदो कैले बाला जोरिया फाटल कैसे चोलिया है ननदो गंदा भइल लहंगावा है ननदो गंदा भइल लहंगावा फाटल कैसे चोलिया है ननदो गंदा भइल लहंगावा आहे ननदो गंदा भइल लहंगावा के तोहके धैले कबरिया के तोहके धैले कबरिया बीचे रे बजरिया आहे छिनरो बीचे रे बजरिया करे गइल रहलू ननदो आहे छिनरो लड़लो नजरिया कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। करे गइल रहलू ननदो आर्यन अखिलेश के तू त चुसैले बाडू गलिया आहे छिनरो चुसैले बाडू गलिया बीरू निशांत नकुल के चुसैले बाडू गलिया आहे छिनरो चुसैले बाडू गलिया ओकर का बनबू तुम्हें हरी राजुए के बनबू का में हरी बुझाता तो हर चलिया है छिनरो बुझाता तो हर चलिया का करे गइल रहलू ननदो राजगीर बजरिया है ननदो नालंदा रे बजरिया का करे गइल रहलू ननदो शेखुपुरा बजरिया है छिनरो भर बीघा बजरिया ट्रक ड्राइवरवा से लागे ट्रक ड्राइवरवा से लागे लड़ल बा नजरिया आहे छिनरो लड़ल बा नजरिया। कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।